अरे छोरा एॾे छो चढ़ियो शादी कराए न त मां खुदकुशी कंदुमि। शादी हा हाणे मौसम आहे शादी जो हुजे न हुजे भाउ शादी करा अरे छोरा हाणे पैसो बि कोन्हे काॾूं तुंहिंजो शादी करायां कर्ज वठी बि कराए बाबा केरु कर्ज़ ॾींदो ॿीं उधार अरे मेहन वारा बि ॿेण ते था हणनि सुन बुन ॻाराए सोन बि त हाणे ॻारायो आहे छोरा ज़मीन जो टुकड़ो वरितो आहे ज़मीन वठी न वठी बाबा अरे बाबा देरा खणी तुंहिंजो शादी कराईंदासीं बाबा लही आओ न लहंदुमि देरा परे आहिनि अरे बाबा लही आओ ख़ुदा केमल लही आओ न दिलासो हाणे न अरे छोरा अहिड़ो ज़िद न कर लही आओ न लहंदुमि न त ॾियां थो टपो खुद अरे बाबा अहिड़ो वेल न कर टपो न ॾे छोरा लही आओ न त बाबा टपो ॾियां थो हल भेड़िया 50 फुट मथो हितो टपो ॾींदी बचंदी मीने ख्वार कंदे असांखे बि लही आ बाबा तुंहिंजो शादी बच्चा मुंहिंजो मुक़दर अरे बाबा तुंहिंजो शादी कराईंदासीं न दिलासो न हाणे हा कर जाना न त बस टपो ॾियां थो अरे हाथ चवां थो छोरा तुंहिंजो शादी कराईंदुमि तूं चए थो सारनि जे देरनि में न पवा अञा हाथ बाबा फसल बसल खणी तुंहिंजो शादी कराईंदुमि न कर्ज बर्ज जाथो खणे मूंखे करा लही आ बाबा लही आ तुंहिंजो शादी करायूं था बाबा काथो पैसा वठी व्याज वठी तुंहिंजो शादी करायूं था छोरा लही आ बसि हाणे मोड़ लो जॾहिं मां तोखे चयुमि तुंहिंजो शादी करायां थो हा बाबा हा तुंहिंजो शादी कराईंदासीं हलड़े छोरा तुंहिंजो ज़िद शादी जे लाइ आहे अञा आऊं थे जेतिरो बि मुंहिंजो शादी हल हाज़िर बाबा तुंहिंजी शादी करायूं था लही आ हाणे त लही आ न